सज्जयति सिन्धुर्वदनो देवा यत्पादपङ्कजस्मरणं वासरमृतं सारासि न्यासति विघ्नानां सुमुखश्चैदन्तश्चैकपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विख्यो विघ्ननाशो विनायकः धूम्रकेतुर्दुर्गाध्यक्षो बालचन्द्रौ गजानन द्वादशेतानामानि पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमे तथा संग्रामे संकटेस्यैव विघ्नतस्य न जायते शुक्लाम्बरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वोपविघ्नोपशान्तये व्यासं वसिष्ठनप्तारं शक्ते पौत्रं कल्मषं पराशरात्मजं वन्दे सुकृतातं तपोनिधि व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णुवे नमो ब्रह्मनिधये वसिष्ठाय नमो नमः अचतुर्ब्रह्मादिबाहोर्परो हरि अभाललोचनो शम्भो